बखत बखत तै काम बण जे तो बण जे, पाछे तो बाहर लिकड़न नै जी ना करे। पूनम। हाँ। कित जा है? मैं बाजार जाऊँ हूँ। आए, रोज इसा के ल्यावे है बाजार में तै? तेरे तो बैरण 10 बजे नी, अर तन्ने काख में पर्स टांग्या नी अर लिकड़ी नी। घर भी काम होवे बेबे। फिर जीजी तू रही काम करण नै, अर कोई जरूरी काम सै ज्यां तै जाऊँ हूँ, मन्ने चाव थोड़ी ना रोज रोज बाजार में हांडण का। इसा के काम हो रहा है, किमे ल्यावती भी कोन दिखे। अब सारी चीज थारे तै दिखाऊं के जीजी, मन्ने कर रखी एक जॉब की बात, दिखा किते सूत बैठी जा तो। तो या बात तो तू हमने बता के भी जा सके है। और दूसरी बात, घर में दोनों भाई गधे की ढाल कमावे हैं। जिब घर में आदमी की कमाई तै पार नहीं पड़ेगी, तो लुगाई की कमाई तै घर चाल्या करे के? क्यों, लुगाई बाहर जाके कमा ना सके? कौन सी सदी में जीण लाग रही हो आप? जीण का के मतलब है बेबे? जै घर में क्यां चीज की कमी हो ना, लुगाई जिद घर तै बाहर लिकड़्या करे। अर वे लुगाई कमावे हैं जिनके खसम दारू पीवे हैं, घर में खर्चा ना देंदे, सो मजबूरी है। अपणा तो मालिक के जाते सारी चीजां के ठाठ बाट है। जीजी, मैं 2-2 रुपया खातर नू हाथ ना फैलाऊं, ठीक सै? मैं अपणा खर्चा खुद उठाणा चाहूँ हूँ। हाँ, खसम तै भी पीसे मांगणे हाथ फैलाणा हो गया के? और किस तै मांगेगी बेबे? या तो तेरी ईगो होगी इसका मतलब। ईगो ही समझ ले, खुद की भी सेल्फ रिस्पेक्ट होया करे। सेल्फ रिस्पेक्ट होया करे बाहरल्यां के आगे, ठीक है? अरे घर के वाए बात सै, तन्ने कोई सुत्ती नै तन्ने ठावे नी, काम धंधे की कोई तन्ने कवे नी, कोई अच्छा माड़ा तन्ने कवे नी, फिर भी बेबे क्यां की सेल्फ रिस्पेक्ट होगी हो तेरी? देख जीजी, सवेरे सवेरे ज्ञान तो देवे ना, मन्ने जो करणा है मैं करके रहूंगी, सोच रख्या है मन्ने। ठीक सै बेबे, सोच के रहोगी तो कर ले, हम तो पागल हाँ, भूखे जा हाँ। पागल ही है, जाती नै रोक के। अरे के बात, थारा दिमाग चाल्या के मेरा चलवाओगे? उरे तो एक भी आदमी कोन्या, किसा हो है? हाँ, अर गर्मी बेरा तन्ने कितनी पड़न लाग रही सै, क्यों मारण लाग रही हो रे खसमो? है मेरे, अरे टाइम पे तो आ जाया करो, किते बात हो तो। हाँ ठीक सै, आ जाओ जल्दी। राम राम भाभी। राम राम। किस तै बात करण लाग रह्या सै? अरे प्लाट नै इसकी सफाई करवाऊं तो मैं एक बार नाप तोल कर इसकी नीम नाम भरवा द्यां। सही कह सै, घेर खींचा पाछै अड्डल सी हो ज्या। और ठीक ठाक सही तो बढ़िया सेवा पाणी होंदी होगी, दो दो बहू सै। नरसी, सेवा पाणी तो बस ठीक ए हो सै, कर रहे सां गुजारा, आंख मीच के नै। ठीक ए हो, के बात ही ढाल माड़ी माड़ी क्यों बोल रहे है? किमे बात सै के? बात तो घणी ए सै, अर के बताऊं, के ना बताऊं, समझ में ना आंदी। तो भाभी, किमे बात बताओगी जिब ए तो बेरा पाटेगा, किमे बात का समाधान काढां। नरसी, तन्ने यो रिश्ता करवाया था ना? हाँ। ले तन्ने तो अच्छा ही करया था, कोई बुरा थोड़ी ए करे सै। अर या बहू सै ना, ना तो इसका घर में मन, ना या छोरे तै ढंग तै बोलदी, अर ना या घर में टिक के राजी। दूसरे तीसरे दिन बजारां में हांडी जा सै, सारे दिन फोनां पर लागी रह सै, किमे काम की कहवां तो सिर ना आवे सै। इसका मथन का ए ना बेरा पाट्या। तो भाभी, घर नै तो दाऊं ठीक ठाक थी यार, सारा काम करया करती, ना किते आणा जाणा, अपणा काम तै काम। फिर उरा आके इसके के पातला आ रह्या इसा? समझ में कोनी आंदी। अर मैं तो किमे कहूँ भी कोनी, न्यू जाणै मैं लड़ाई करदी हूँ, किमे धमकांदी हूँ, ना छोरा किमे कह, बस थोड़ी बहुत न्यू कह द्यां ना, बेटी रोटी घाल के ल्या दे, तो सिर ना आवे सै, टाड के पड़े सै। मैं तो न्यू सोची जाऊं सूं, बेरा नी इसके मन में के चाल रह्या सै। तो भाभी, थोड़ा प्यार तै समझा के देख, मान जाएगी, इसी ना लागी थी वा। नरसी, धोरे कोनी बैठे, मैं धोरे चली जाऊं तो खड़ी होके ना, अर अपणा बाहर चली जागी के बाथरूम में नहाण लाग जाएगी। मतलब न्यू ए तै ए सी लगाई जा सै। अन टन करे जा सारी। हाँ, वा बालक आली मन में बात कोनी इसके, अक ले मेरी सासू सै, दो घड़ी बैठूं, किमे बात पूछूं, अक छोरा तै प्रेम तै बोलूं, कोई मतलब कोनी इस घर तै उसने। तो भाभी, मन्ने तो न्यू ए देख के करवाया था, माला अपणा घर सै, वह भी जानकार सै, भोली भाली लागे थी, किसे के भीतर तो बड़्या ना जांदा। बाकी तू चिंता मन्या करे, मैं करूंगा उसके बाप तै बात। न्यू है, भड़कांगे तो लोग तमाशे देखेंगे। मैं भी तेरे कानी ए जा थी, फिर मैं एक बार पहले घेर का काम सुलटा आऊं सूं। ना, ना, इसा काम मन्या करिए कि दो आदमी तमाशा देखें, उसमें थारी भी बदनामी होगी, अगले की बदनामी होगी। मैं बात कर ल्यूं उसके बाप तै। जिब्बे तो मन्ने सोची, नरसी ए किमे समाधान कर लेगा। हाँ, तो तू चिंता मन्या करे, मैं करके बात उसतै फिर बताऊं तन्ने। ठीक सै, कर। ठीक सै। करिए जरूर, हैं? हाँ। हेलो, करण लाग रहे हो ना वो काम, अर फेर न्यू कहोगे नरसिंह कड़वा बोल रहे सै, मैं थारी रैली काढ दूंगा ना, तो टाइम पे पहुंच जाया करो। हे खसम, जमा ए शर्म तार के धर राखी। आधी हाण नू कह राखी है, ये मैले कपड़े है ना, बाहर फूक दिया कर, ये भी इसे में ठूस के जांदा रहेगा छाती फूक। अरे सुना के? हाँ, तेरी ए सुणू हूँ, आजा। न्यू कह रहा था मैं खेत में जी। एक काम कर, अर मशीन पे ले चल अर दो टूक करवा ल्या। एक तेरा गेल्या खेत में रहेगा अर एक घरां रहेगा। फिर काम करण जोगी रह जाएगी तू? चार हाथ ना है मेरे, शर्म कर लियो माड़ी मोटी। ईब तो घेर का करके आई थी, आंदे घर का झाड़ू पोछा करया है, रोटी टूका करया है, हैं? अर एक वा मैडम जी है, टांगे है सवेर पहली 10 बजदे का परसर वाजा अर वाजा, मेरे सिम गया के यो सारा? हद होगी भाई, या लुगाई किसे की मानने ही कोनी मानने, मन्ने तो लागे इस छोरा का उजाड़ के मानेगी या। तने के लागे है, यो ढूंढ बसणे में बस रहा है? कोई गुण सै उसमें बहू आले, हैं? लोगां की बहू ओल्ले पल्ले में जावे, सुथरी लागे, घर का काम करे, पर या इसने तो नेम खा राख्या है। अर उल्टी मने नू कहे, "जीजी तू रही काम करण ने।" ठीक सै भाई, मेरा ही ढूंढ है, कल्ली घर मेरे सिम रहा है। जद ले लुगाई घर ने घर ना समझे ना, इतना वो घर कदे नहीं बस्या करता। तो यो ज्ञान मन्ने ना देवे, मन्ने तो 14 साल हो गया इन्ने, उस दिन का बसाणे लाग रही हूँ, कोई कसर कोन छोड़ राखी। अर जिस दिन मन्ने यो गल में तै जेवड़ा काढ़ के फेंक दिया ने, उस दिन सारे टर टर करदे हांडेंगे। हाँ, तो फका तो। हाँ। तेरी पिंडियां छांग दूंगा। Our new बता, ज्ञान तन्ने नहीं दूं तो उसने दूंगा जाके, उसका जेठ लागूं, भुंडा को लागूंगा उसने कंध्या। क्यां तै लगेगा भुंडा? राह सिर की बात कह सके है, ठीक है। मैं तो चल बराबर की होगी, अगली कोनी माने, तू तो जेठ है, एक बार खड़का के कह दे, माने क्यां तै कोनी। एक बात बता, जितनी शर्म मेरी करे है वा, जब मैंने उसके सामने किमे बात बोल दी, आज जब उसने मुंह खोल के किमे बात बोल दी मेरे, तो मेरी क्या इज्जत रह जाएगी? तो मैं अपनी इज्जत ने धरी ढकी राखियो, मेरा तो इज्जत ए कोनी, मन्ने भोको सुणा के जांदा रहे। तै घर की बड़ी लुगाई सै। बड्डी लुगाई ना, मैं तेरी माँ सूं, बड्डी लुगाई। अरे माँ तै दूसरी तू ए तो है। बस, तमे अपनी इज्जत ने ठाई ठाई हांडी जाइयो, मेरा कोई इज्जत ए कोनी, मन्ने जो सा जी में आवे वो ही सुणा के जांदा रहे। तन्ने कोई टेम की बात बोल दे ने, तो नू लागे तन्ने सुणावे है। इब न्यू बता, इस घर की बड्डी बहू तू ए है, तू नहीं समझाओगी तो कौन समझाओगा? मन्ने समझा कौन है घर में बड्डी बहू? हैं? नौकरानी हूँ मैं तो, आगा आगा काम करदी हांडी जाऊं, कोई राह सिर की बात कह दूं, तो ज्यूकर आंख में आंगली दे दी ना, नू गड़ूं हूँ मैं। हाँ, तेरे धोरै तो हर बात का जवाब सै। बस वो दे जा, काम का काम ना करिए कोई। मैं के काम करूँ हूँ? और जिस दिन मन्ने यो काम छोड़ दिया ना, उस दिन भीख मंगे की ढाल हांडोगे रोड पे। आगी समझ? एक बात बताऊं? बने बनाए रोट पाजे, बने बनाए लत्ते धुए पाजे हैं, और के चाहिए? एक बात सुन ले, जद लग तू ना आई थी ना इस घर में, तो भी नुए काम चाल्या करता, आज चली गई ना, तो भी नुए काम चालेगा। तो ठीक सै, मैं भी देखूं, आज मेरे बिना कौन इस घर में रोटी पोवेगा? तो और कौन पोवेगा? माँ पोवेगी बे? वा पौंदी भुंडी को लागेगी। शर्म कर ले, बेशरम लुगाई। हाँ, मैं बेशरम हो रही हूँ। मेरे सिर पे चढ़ जाणो सारे, जी जाणू ना जी तो उसने भी कहे कोई। अरे तू नहीं शर्म कोनी आंदी जमा भी? एक आदमी खेत में तै भूखा मरदा आया सै, आके नू तो बात पूछती कोनी, रोटी खाणी है, चाय पीणी, किमे करना है ना। तू एक काम करके आया है खेत का, मन्ने इब लग तीन काम सुलटाए हैं, ठीक है? अरे आदमी का काम तो काम हो गया, लुगाई का काम काम ए ना होता। एक बात बता, तन्ने वे डट डट के काम करे होंगे, तीन काम बेशक करे हों, लेकिन मैंने 1 घंटा तो स्पेशल उस खाला पर लाग रहा था, पसीना में सारा तर हो गया। सही सै, तेरे पसीना चाले है, मैं तो उरे एसी चला के बैठी हूँ, है ने? हाँ, ये पंखा चला ले, बस ले। तेरी बुआ लाइट कोन रहंदी आधी हाण। हाँ, इन्वर्टर तो सै, उसकी बैटरी बुला जाओ 12 बजे लगे। फिर नू कह लाइट कोन रहंदी। काम की बात कह दो इन लुगाइयां ने, तो इनका तो चिरचिरी उठा है। कितना टाइम और लगाओगी? चल, इब जल्दी से। कौन है? तेरी माँ। अच्छा, तू ठीक है, तू डट्ठा मारी क्यों आई है फिर? हाँ ना, मुंह उघाड़ के आऊँ, अब सब पहचान ले मन्ने ना। बस, यो डर बंदा खाना लग रहा है। यो छोरा म्हारा गाँव का है, मरवावेगा तू। तू नू बता, इतनी दूर क्यां तै बुलाई है मन्ने? ऊपर तै लेण भी कोनी आया बाइक तै। के लेण आऊं तन्ने? उड़े फाटक पे खड़ा होया करता, थारे गांव के आदमी हैं पांच सात, वो मेरे पे निगाह रखण लागे थे, मेरे पे शक करण लागे थे। जिब तै आड़े बुलाई सै, जिब तै मोटरसाइकिल बिठा के ले आंदा और पिछाण लेंदे, फिर मेरी तो देही बधा देंदे कदे। हाँ, हाँ, डर तो सिर्फ तन्ने ही लागे सै, मन्ने तो लागता ही कोनी। तो वा तो बात मैं कहना चाहूँ हूँ, देख, थारे गांव का आदमी जाओ था, तन्ने कितना डर लग गया, और मैं तो उड़े उनकी निगाह करूंगा, बता उस टाइम तेरे तै मिलूंगा तो क्या सोचेंगे वे? यार, तेरा और मेरा फर्क सै, समझ गया? मैं अपने ससुराल तै आऊँ हूँ, नू तो देख, सब तै कितनी झूठ बोलनी पड़े है मन्ने रोज के रोज। तो मैं सच्ची बोल के आऊँ घरां, मैं भी झूठ बोल के आऊँ। देख, ये रोज रोज है ना मिलना है, देख, बहुत मुश्किल हो रहा है अपना, ना तो ढंग से फोन पे बात होने पाती, ना ढंग से मिलन पाने लग रहे। मैं देख, रास्ता काट ले अपना कोई। के रास्ता काट ले? इस तै बत्ती और के करूं मैं, रोज रोज मिलण आ रही। बस कट जाएगी जिंदगी न्यू। यार, उसे छोड़ना पड़ेगा, उसे तलाक दे दे। तेरा दिमाग खराब सै, इतना आसान सै के ये सब? ठीक सै, तो एक काम कर, जा बसा ले, मन्ने जाण दे फिर। पागल है के? तो यार पागल बातें कर रहा तू। मतलब मैं इतनी दूर आई, मैं पागल हूँ? तो यार मैं ना आ रहा फिर। सारी बात अपने आप डाल रहा है, मैं न्यू कर दिया, मैं न्यू कर दिया। मैं तेरे कारण ब्याह भी नहीं कराण लाग रहा हूँ, तूने कम से कम ब्याह तो करा लिया, और फिर भी मैं दे दी, हाँ, तेरे साथ खड़े हूँ यार। तो जब मैं कहूँ, तेरा और मेरा बहुत फर्क है, मेरा ब्याह हो रहा है, नू तो देख ले। तो फिर मैं न्यू रंडा मरूंगा फिर? यार, मैं नू ना कहती। तो फिर यार, जब कह दी, तन्ने मेरे के लिए वादा कर रखा है कि मैं तेरे के लिए शादी करूंगी, तेरे के लिए दुनिया बसाऊंगी, अपनी न्यारी दुनिया होगी, तू उन बातां क्यों फिरण लाग रही है यार फिर? यार, किते बातां तो कोनी फिरती, इतने किते चालना है, कोनी चालना, नू बता, देख सब मुड़ मुड़ के देखे। चलांगे, आधार कार्ड ले रही होगी ना? हाँ, ले रही हूँ, चल। हाँ, थोड़ा मांगा है रूम वाले। चल तो। ठीक से। देख यार, ये फिर बता दे। के? देख, जिंदगी भर साथ देना है ना, तो मैं तेरे साथ ही हूँ, नहीं तो वैसे छोड़ दे मेरे ताई। मैं तो मर जा किते, ठीक से। पागल हो रहा है, मैं भी तो तेरी याद मरण लग रहा हूँ यार। तू चलेगा? चलेगा, दिमाग कदे तू एकला ही मरा है, मन्ने तो याद ही ना आती। ठीक से भाई, सारी गलती मेरी है। भाई राहुल, समझा ले इस लुगावड़ी ने, करड़ा काम कर रख्या घर में। अरे किसे ने तो सोलह माथा बोले है। तू तो इस तरह कह है माँ, जणा या मेरी सारी ये मान ले है ना। बेटा, तेरी तो लुगाई से, धमका कुड़का के ना डांट सके से। ये मैं किमे कहूंगी ना। तू तो इस तरह कहण लाग रही से। सही। जब मैं धमका दूंगी ना, तो तन्ने छो उठेगा। माँ, मन्ने वा सारी ढाल समझा के देख ली, पर कोनी समझ में आंदी उसके, बेरा कोनी कौन सा भूत सवार से उसके। बेटा, बहू वाले तो इसमें कोई लक्षण ही कोनी। टेम तो उठना, किमे चूल्हा चौका करना, चाह पानी बनाना, बड़े बुजुर्ग घर में सूं, अक ले भाई मेरी कोई सेवा करना, के बेरा किसी लुगाई से। अर बोलूं तो करड़ी करड़ी देख के ना, अर इसी पट से, अक जणू तो बादल पड़ेगा पाट के ना। चाचा नरसिंह ने कह दे किमे समाधान करवा दे तो। बेटा। अपने तो समाधान ना होवे। गई थी मैं, वो प्लाट में आ रहा था, जब कहा था उनका घर जिक्र करके देखूंगा। अर बोला पहले तो या जमा ठीक ठाक थी, किमे भीतर बाहर भी ना। फिर हमने के इसका सांप लड़ा दिए माँ, तू इस तरह कहण लाग रही। बेटा, मैं कोनी कहंदी, वो नरसी कह था या बात। अर न्यू बोला जरूर समाधान कर लूंगा, चिंता ना करो। मैं तड़के ड्रामे होंगे अर रिश्तेदार कट्ठे होंगे, उससे पहले सुधर जा घर तो ठीक रहे। किमे सुत्ती न जगांदे न, अरे बैठी न ठांदे न, खाण न रोकदे न, पहरण न रोकदे न, फिर भी नासां में डंडा दे रख्या से। डांगर से डांगरा का मेरी भाभी करे, हैं, घर का भाभी करे। काम का तो हाथ लांदी ए कोनी, बस हांडण न शेर से, घर त तड़के ही पहले लिकड़ ले से। बेरा ना रोज या बाजार में त के तो ल्यावे से, के ना ल्यावे से। एक बेटा उसका फोन ले ले, वो फोन ल्या के दे दिया तने, तै भी माड़ा ना से। तो फिर माँ, या बता ना, अपनी लुगाई खातर तो सारे आदमी कुछ ना कुछ जरूर करे है। ठीक से, मन्ने ही फोन ल्या के दे दिया। बेटा, ल्या के तो दे दिया, वा सारा दिन फोन में लागी रह से। नू देख ले, कित फोन करे से, वा माँ घर ने माँ नहीं, अक ले उस गेली बतलावे से, और कोई रिश्तेदारी नहीं, बता वा किसके गेली बात करे थी इतनी बार। ठीक से भाई माँ, देख लिए, बाकी जब मैं समझा ना पाऊंगा ना, तो धरती भीड़ी हो जाएगी, उनने भी और थामने भी। बेटा, मैं तो नू जाणू घर में यो है ना, बोचखाना ना हो, अर नू ए समाधान हो जा सुथरे ढाल। मैं तो दई देवते भी मना के छक ली, इसने बुद्धि दे दो भगवान। पर के बेरा, काला भीतर आली का के चाल रहा से भीतर में। ले मैं भाई धोरै जाऊंगा खेत कानी। रोटी खा जा। खा राखी है रोटी। सारा कुणबा का मूड खराब करी राखे से। इस लुगाई ने दया नहीं आंदी। छोरा का के हाल बना दिया आया पाछे। अपना माणस की तो सेवा कर ले, म्हारी ना करो। चौधरी साहब, घणे दिन में चक्कर मारया। बस के करां चौधरी, टाइम लागे है उसा आ जावां हां। असल में तो टाइम ही कोनी इतना, 24 घंटे काम में, कदे नू ना भाज लो, कदे नू ना भाज लो, कदे उठे जाओ, कदे उठे जाओ। जी, वहाँ इतना काम चाल लेंगे। ये तो नुए और टाइम तो देख काट ही कटेगा, नू तो कटे कोन्या। बिल्कुल। और आप भी मेरा कुकर रास्ता भूल गया, आज मन दिखा है। बिल्कुल। आना हो गया। ठीक बात है चौधरी साहब। मैं आया तो नू था, अपना पूनम कोन्या के? हाँ, हाँ, क्या हो गया? नू तो ठीक ठाक से ना? ना दाऊ, ठीक ठाक सै, इसी कोई बात कोनी। बाकी वा घर नहीं बे, जिसी अपना उरे रहा करती, नू कोनी रहंदी उठे। इसी आड़ रहा करती? हाँ, उसका व्यवहार में बहुत घणा बदलाव आ रहा है। उठे ना तो वा काम कर के राजी, ना किसे तै राजी बोल के। राहुल से, उसते अच्छी दाव ना बोलती। चौधरी साहब, देख, मन्ने तो अच्छे संस्कार दिए थे, और आपने के बेरा कोन्या, घर ना सारा काम करया करदी, और फिर नू कहा करे, उनकी बिगड़ रही सै आपसरी में, तो ताली एक हाथ तै कोनी बाजे, कमी तो उनमें भी पाओगी। चौधरी साहब, मानूं हूँ एक हाथ तै ताली कोन्या बाजे, किसे में कसूर घणा हो जाए, किसे में थोड़ा हो जाए। फिर मन्ने एक बात बता, वो इतने भोले आदमी सै, सुसरा सै कोन्या सिर पे, अर उन छोरयां नै कमाण तै फुर्सत कोन्या, सवेरे लिकड़े, सांझ नै आके बड़े। घर नै रह कौण गया? वा बूढ़ड़ी अर उसकी जिठाणी, वो दोनों इतनी शरीफ सै जिसकी कोई हद नहीं। जिस ढाल तेरी छोरी गारंटी ले राखी थी ना, न्यूए मैं उनकी गारंटी ल्यूं हूँ, सासू बहू की, अर किसी की मैं बात ए कोन्या। या बात तो आपकी ठीक सै। छोरी तो आपने देख, सारी ढाल तै काम धाम में देख राखी सै, किसे काम में कदे आड़े मेरी बेटी ने कदे कोनी कुहाई, न्यू माँ नै झोटे ढाल कमाया करदी। या तो मन्ने भी बेरा है, फिर मैं तो वा चीज कहूँ, चलो उठ जाया पाछे उसका के जाएगी या, या मेरे समझ में ना आंदी। अरे रोला, एक तो रोला होया करे टोटे का, उस घर में तो टोटा भी कोन्या, दोनों छोरे कमाण लाग रहे, बढ़िया काम चल रहा अगले का। चौधरी साहब, मैं तो या ही कर सकूँ, देख, ओड़ मैं आ जाऊंगा 5-4 दिन में, के होता, ले इसी बात हो रही सै तो तड़के परसों ही आ जाऊंगा। हाँ, न्यूए समझा दी मैं, देखा के ना। न्यूए मैं आया था चौधरी साहब, देखो, रल्या मिल्या काम सारा, ठीक है, आप आके उन्हें समझा दो, घर बस्या रह जाएगा। और वो कहा करे ना, यो ढूंढ में जे दोनों मिलकर रहेंगे तो हाँ, यो घर चाल ले रहेंगे, ना तो खामखा खरामाटी होगी, चार थारे तै कहेंगे, चार उन तै कहेंगे, क्या नहीं जानी, दोनों घरां की बेइज्जती होगी। इसतै अच्छी तो अपना ही पल्ला में है, अपना पल्ला ओढ़े राखो। ना चौधरी साहब, आके ना अच्छी अच्छी सुणा देवां, काम क्यों कोनी करेगी? काम करेगी, दूसरे का तो घर सै के दूसरे का है। अब बताओ, किसका और का थोड़ा करे है? आप ही ने भी घर बसाया सै। और? आप ही भी सारी उम्र कमाए सां, जिब घर का काम चाल रहा है, न्यू थोड़ी चाल, बिना कमाई तै एक दिन भी कोनी पार पड़े। बिल्कुल सही बात सै चौधरी साहब, और फजूल के खर्चे करना भी बेकार सै। ना, बेकार है जी। घर कान्या देख के चालना चाहिए आदमी ने। वो न्यू कहा, अगर पीसे की इज्जत करोगे ना, पीसा अपनी करेगा। तो न्यूए है चौधरी साहब, न्यूए आया था मैं, एक बार आज you time लग गया, एक दिन में, 2 दिन में, और समझिए दिखाओ। कित खा लिया यार इब्बे, कोई बना के देगा जब ना। ठीक है, मैं करूँ हूँ। हाँ बेटी। हाँ माँ, बैठ जाओ। एक बात बता, बैठ तो जाऊंगी मैं, तन्ने कै दिन हो गया आई नै, तो ना तो म्हारे तै बात करे, ना तू छोरे तै ढंग तै बात करे। इस फोन में किस गैल बात करया करे तू सारे दिन? सारे दिन की तो माँ, इब्बे बस एक फ्रेंड का फोन आ गया था, तो 5 मिनट हुई है मन्ने तो। रोटी तू बेड पे ले, चाह तू बेड पे ले, घर का काम का हाथ कोनी लावे, बटेवणी कोनी तू, बहू सै इस घर की। तो माँ, मन्ने इब्बे काम करना तो कोनी आवे, सीख लूंगी धीरे धीरे। तो सीखेगी जिब ना, जिब तू गैल लाग के करेगी, तो इसी बेड कै इसी चिपक रही हो, जणू तो फेविकोल तै चेप राखी हो। माँ, पर जीजी रही काम करण खातर, कि जरूरी है दोनों ने गैल लाग के काम करना? क्यों, उस जीजी का मन कोनी आराम करण ना, जुकर तेरा आराम करण ना जी करे सै? अर फिर रही बात, मन्ने तू नू बता दे बेटी, सच्ची सच्ची, अब तू फोन पर बात किस तै करे सै? माँ तेरे नी, कोई रिश्तेदारी थारे नी। क्यों माँ, जब माँ कोन्या, रिश्तेदारी कोन्या, और कोई कोन्या मेरे? हाँ, तो दोस्त, फ्रेंड कोई तो होगा। देख बेटी, दोस्त, फ्रेंड, रिश्तेदारी जिब्बे खत्म हो जाया करे, जिब ब्याह के ना अर अगल्या कै चली जा। सारे रिश्ते अगले निभाया करे सै अर अगल्या कै सुथरे ढाल रह्या करे सै। तन्ने प्यार तै समझाऊं सूं, कोई बखेड़ा खड़्या ना हो। किस चीज का बखेड़ा खड़ा होगा माँ? आज तक कोई बखेड़ा खड़ा हुआ है? इब होगा, ना मानेगी तो। तो मानण में के करण लाग रही हूँ माँ? ठाड़ के बेफालतू की बात करो। सवेरे बखत तै उठ के ना, तेरी जिठाणी गेली काम करवाया कर, घर का तू करया कर, डांगरां का वा करे सै। आगी समझ में? देख माँ, जे तू काम की कहण आई है ना, तो सुन ले, लास्ट बार कहूँ हूँ, मेरे पे काम कोनी होवे, और बार बार नू टोक्या भी मत कर मेरे ते। अरे की आधे उघाड़े लत्ते ना पहरया कर, सासरे में सै, बाळां में रबड़ घाल लिया कर, ये लटा खिंडाली, नू तपस्वी बाबा हो। के बात माँ, सारी रोक टोक मेरे पे लगाणी है आपने? हाँ तो तू ए करे उल्टे काम, वा तो सुथरे ढाल रह सै बहू बेटियां की ढाल। ना, सही बात है, मन्ने ए काला तिल चाब रख्या थारा, तो मैं ही खटकू हूँ। वो तो किमे कुछ भी कर लो, उसने कोई कुछ ना कहवे। तन्ने काले तिल भी चाब राखे सै, तू सै भी काली। आगी समझ में? अर तन्ने सुथरे ढाल समझाणा तो मान जा, तो घणी बढ़िया रहेगी। अर तेरे याद आऊंगी ये बात अक माँ ठीक कहती, ना तो बेटी वो हो जाएगा जोण सा ना हो। मन्ने छोरा बड़ा मुश्किल तै डाट रख्या है। छोरा नुकसा होए थम हो, नू किमी किमी बात कह के जब उसका दिमाग में डालोगी तो भड़केगा तो सही। तू छोरे नै सोला माथा ना बोलेगी तो छोरा के किमे बावला तो बोलण लाग रहे, और किस तरह बोल्या करे माँ? ठाड़ की बात करो थम भी। थम देखण आओ के हमने किस तरह रवां, किस तरह ना। वो तो तेरी जबान तै बेरा पाटै सै, तू कितनी प्यार तै बोलै सै। आगी समझ में? खड़ी होके ना, अर चा बना ले थोड़ी सी। मेरे सिर में दर्द हो रहा है। दवाई ले ले। ले आऊंगी, डॉक्टर ने फोन करया है, आवे है डॉक्टर। आपां दादी बण जा सै तै, म्हारी तो जरूरत ए कोनी तने। डॉक्टर भी तेरे धोरै आ जाएगा। नंबर ले रही है के तू उसका? तो डॉक्टर का तो नंबर सै ही माँ, जब थम बीमार हुई थी, जब डॉक्टर का नंबर ना लिया था मैंने? तो तमन्ना कह दे, मैं ल्या दूं भाज की गोली। मैं सोची बेफालतू थम परेशान होगी, तो जा तै मैंने फोन कर दिया। हमें तो ठीक सुखी जिब होवांगे, जिब तू काम करण लाग जाएगी घर का सुथरे ढाल। के बात माँ, सारा रोला काम का ही सै के? हाँ, रोला काम का ही सै, खांदी कोनी तू। तो नौकर लगा लो, के जरूरी है मेरे पे काम करवाना? तेरे बाप ने कह दे, भेज देगा। मेरा बाप क्यां तै भेजेगा? और? अड़ै कमाण लाग रे। नौकर भी आदमी कोनी होंदे, उनका जी कोनी होंदा? वे भी तो माणस ही होंदे होंगे। बेशक माणस हो माँ, वे सैलरी लेवे हैं काम करण की, मैं सैलरी पे कोनी आ रही। हाँ, तो तू बहू सै इस घर की, अर सुधर जा। तड़कै तै सवेरे बखत तै उठेगी अर काम करेगी सारा, अर ना तो बहुत बुरा हाल हो जाएगा तेरा, समझ गई? ठीक सै, देख लूंगी क्या हाल होगा मेरा। सिर पै घणी बैठ गई, छोड़ दे यो पिलंग है। तो के करोगी थम, सोओगी अड़े? हाँ। सो जाओ, मैं तो दूसरे कमरे में जाके सो जाऊंगी। बस सोण का ही काम सै। तो और के करूं, 10 बज रहे हैं, हो लिया घर का काम तो। एक तो चीरड़ा धो लेवे, कदे लत्ते तै नहीं धोंदी। हाँ, मेरे कपड़े थम धो हो। छोरा पै धुआ लिया कर ना, तेरे बाप को भेज दिया कर बांध की गट्ठड़। माँ, लिमिट में रह ले, मैं कुछ कह ना रही ना, इसका मतलब नू कोनी तू कुछ भी बोलेगी। तो इतनी भी सूधी कोनी जितनी तू बनन लाग रही सै। मैं तो सूधी हूँ, थम ना समझो, वा बात अलग सै। समझे तो कोनी तू, तै तो जानवर सै, लुगाई कोन्या। तो फिर क्यां तै ब्याह के ल्याए थे इस घर में? गए भी थम ही थे। या तो गलती कर दी। जिब तो न्यू कहते बोले बहुत शरीफ छोरी सै, माँ सै कोनी तो तू। शरीफ ही हूँ, मेरे में के कमी है? अकले आगे इतनी सुख चैन तै राख दी, राख दी, तन्नै नासां में डंडा दे रख्या, तू लुगाई सै। एक बात बता माँ, मैं थाने सह देती ना, कदे सुत्ती ने ठाती ना, किमे काम की कहती ना, और फिर थम मेरे सर पे चढ़ो हो। अच्छा, तै मन्नै ठावेगी, तै मेरी सासू सै, तै ऑर्डर देगी, तै मन्नै जगाओगी, तै मन्नै काम बताओगी, वो मैं करूंगी। तो माँ, मैं जब थमने कुछ ना कहूँ तो थम मेरे तै क्यां तै कह्या करो? तो किसने कहण जा? ममता रही रे। क्यों? काम भी वा करे, लड़ाई भी उस्से गेली कर ल्यूं, हैं? अच्छा, तो माथा मारण खातर मेरे कन आया करो थम, हैं? और? के बात माँ, बिना माथा मारे टाइम पास कोनी होंदा आपका? ना, कोनी होंदा। तो पड़ोसियां गैल लठ बजाया करे। मेरे में इतना दिमाग कोनी कि मैं तेरी गैल घुलूं। एक और बात सुन ले, फालतू ना भोंके। जब बाजार में आज के बाद पां टेक दिया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। के तड़के पहली ठा के टंडी राड़ तू चली जा बाजार में। आगी समझ में? कानां में घाल लिए या बात। आज तो तन्नै प्यार तै समझाऊं सूं, और जब मैं मेरे तरीका समझाण लागी ना, तो तेरे समझ में तावली आ जाएगी। ठीक सै, कोन्या जाऊं। कोन्या जाऊं। अर आड़े बैठी रही है, बटेवनी, बेशरम। राहुल, हाँ। के करे है? रोटी घाल दो। रोटी घालै था? पूनम कड़ै गई? बेरा कोनी कड़ै गई। तो तू मन्नै कह देंदा, मैं घाल द्यूं। और भाभी, थम कै दिन घाल घाल के रोटी देओगे मेरे ती? कुआरा था जब अलग बात थी, ये तो ब्याह दिया था दिया। फिर ब्याह दिया था दिया तो के इतना बड़ा हो गया है? म्हारा खातर तो जिसा काल था उसा ए आज सै। और दूसरी बात, थोड़ा सा वा ए बात सै, म्हारी ना मानती तो राहुल तू तो कह ही सके है, लुगाई का इतना घर तै बाहर हांडना अच्छा ना होता। भाभी, किसने कह द्यूं मैं? तन्नै बेरा है ना, आजकल उल्टा जमाना चल रहा है। अगर मैं उससे एक कहूंगा ना, तो वो मेरे तै 10 कहेगी, और जाके ना कोर्ट में खड़ी होगी फिर। अरे राहुल, भाभी, नू के ढूंढ बसेगा फिर। मैं तो हाथ जोड़ूं हूँ, ठीक है, ज्यूकर चल रहा है ना सिस्टम, चलण दे। नू घर कोनी बस्या करदे, नू कै दिन सिस्टम चलेगा, हैं? और कै दिन आंख्यां पे पट्टी बांधे रखेगा? कम तै कम नू तो बेरा पटै, कित आवे है, कित जावे है, करे के है। मन्नै तो उसका काल सांझ फोन भी चेक करया था, किमे फोन में हो जब्बे तो, नू बिना सोचे समझे के कह दी उसते। राहुल, जितना दिमाग तू लगावे है ना, उतना तो वा बाहर खर्च कर आवे है बावले। ठीक है, घणी सातिर सै, और मैं तो कहूँ हूँ ना, तो मेरा तो सिर में बुड़के भरण नै बाजै है। अरे भाभी, मैं ना ब्याह करवाऊँ ना, तो ही ठीक था। कम तै कम घर तो सही चल रहा था अपना, ना कोई लड़ाई थी, ना कोई किमे इसा काम था। टाइम सिर तो देख, चाहे वा बात है, छोरा हो चाहे छोरी हो, टाइम बखत सिर तो सारे ब्याहणे पड़े हैं, मान्ने हैं, पर वा बात सै, करम में जिद इसे हो तो के कर ले, पर थोड़ी सी है ना, प्यार तै समझा के देख ले। भाभी, तू के सोचै, मानोगे इस तै कि मैं प्यार तै समझाई कोनी? नू तो मन्ने बेरा या बात माँ कही जा, या बात थम कहो हो। फिर के करां, तू बता दे, हैं? हम तो या ही कह सकां हां, वे अपणा सुथरी ढाल बसा लियो, जुकर बसदा हो। सुथरी ढाल तो बस रहा है, उसकी ओड़ तो है, बढ़िया मौज मिल रही सै। के कमी है घर में? घर में क्यां की कमी कोनी, पर इसके लक्षणां की कमी हो रही है। भगवान जाणे इसका तो पां तले के आ रहा है। मन्ने तो माँ तै भी कही थी, मखा उस चाचा तै कह दे, हैं, किमे करेगा, कोनी करे वो। किमे करेगा कि ना करे, और नहीं तो इसके बाबू लग बेरा पहुंचा दो, कम तै कम वो ही आके दबड़का जेगा। म्हारी तो ना मानती, उसकी तो मानेगी, जन्म देण आला है वो। या ना माने किसे की भी, या तो खुली छाननी हो रही सै। ठीक सै। कोई ना, ले मैं घाल दूंगी रोटी तो। थम कितने दिन घालोगे भाभी, नू बताओ ना। हैं? कितने एक दिन की कदे ना कदे तो थम भी जवाब देवेंगे। अरे एक बात और देख, तू भाभी होकै ना इतनी सोचण लाग रही मेरे बारे में, हैं? अर वा लुगाई होकै ना कति तोड़ के फेंक राख्या हो। कोई बात कोन्या, मन माड़ा ना करे, क्योंकि हर 100 साल में तो कुरड़ी की भी बावड़े है, तेरे भी 16 दिन आवेंगे। मेरे जिस दिन 16 दिन आओगे ना, उस दिन तो भाभी कति देर हो लेगी। ना इसे हद होगी, बहू आसा तो के होगी, बिगन हो गया। मालिक ढूंढ तो सबके बसवाइए, पर इसा किसे का ना बसवाइए, जिसी म्हारै आ रही है काल खाती। ना तो खाऊं, ना खाण द्यूं, ना सोऊं, ना सोण द्यूं। भगवान जाणे कद पार पड़ेगी। मैं घाल द्यूं हूँ रोटी, मैं तो भूखा मरदा हांडा भाई। हे भगवान, इसी भुंडी गर्मी कर राखी सै, तो अभी गोसे ना सूखदे, फिर भी आले पड़े सैं। माँ। और कद सूखेंगे? हाँ बेटा। मारी, वा कसी धरी थी उड़ै, कसी किन गई? अरे बेटा, उनकै लेके जा रहे सैं बुधवार कै, बोले एक बार हम वा खाली ठीक करां, उनकी नाली में कूड़ा फंस रहा था, जूत बाज गया था आपस में दोनों घरां का उनका, हाँ। मालर का अर उनका। हाँ। ये वो नाली में बेटा कासण मांजे तो चाह की पत्ती, आलू की सब्जी, किम्मे वो गेर दी। आपका बारणा आगे तो बाहर ही काढ़ ली, अर आगे अड़ गया उनका बारणा आगे। वो बालकां के लींडा लोग क्यों ठावेंगे भाई? बिल्कुल सही बात है। वा आके ना बहू उनकी नू बोली, बोले, "ताई, या नाली थम थारा बारणा आगे साफ कर ल्यो, माड़ी आगे सी तई कर लिया करो।" इब तन्ने बेरा सै, वा तो इसी चांदड़ी सै। बोली, "मैं तो न्यू कर दूंगी, बुद्धा की बहू, और मैं न्यू कर दूंगी, न्यू कर दूंगी।" चोटम चोटा भाई का सुत्ता काम हो गया। मैं लिकड़ के आऊं थी प्लाट में, तो फिर मसां लड़ाई छुटवाई। मैं कहा, "रांड लड़दी भूंडी न्यारी लागे, अर तम लड़ोगी, फिर थारे गैली ये आपस में छोरे लड़ लड़ के मरेंगे, हैं?" हाँ। के नाली की बात, झाड़ू काढ़ के कोई सी आगन सरका दियो, ना इन्हें काढ़ के तासड़ में घाल के बगाया करो बाने। अर वो तो फिर तीन घर सैं उस गली में तो, अर फिर वा बड़ी नाली सै। वो ही तो रोला सै। एक बात बता बेटा, किम्मा हाथ कोनी कटे, मान ले आ गया बह के कूड़ा, घाल के तासड़ा में गेर आवे, पर लुगाइयां ने चाहिए ना, ठाली बैठी बोल्या जूते बजाऊंगी, काम तो सै कोनी आड़े। कोई ना माँ, वा बस अपने घर में ठीक सै ने। ये वा कस्सी आओगी जी, आओगी भाई, वा दे के जागी, अर ना दे के जागी तो मैं ले दूंगी। कोई ना, तै जाए उनका नहीं, मैं उड़ै खेत में तो ठा लूंगा, वा ताऊ वाली। हाँ, और हैं, शाम ने पानी का वार सै, वो लगा आऊंगा मैं। और बेटा देखे, सांप सलीका तै माड़ा ध्यान तै काम करिए, गर्मी में सै ना बाहर लिकड़िया सै जिनावर, चल्या तो जा सै, मेरा तो कालजा न्यू करी जा सै। माँ, तन्ने कोनी बेरा के, भोले ढोले आदमी का राम रुखाली होया करे। बेटा, सै तो यो ही रुखाली, फिर माँ सुन। कोई ना, अच्छा, मैं नू कहूँ था, खेत में चालेगी क्या आज? वो बथुआ हो रहा है, तोड़ ल्यावां किमे साग सब्जी खातर। हाँ, बथुआ तो ल्यावेंगी, पर तू ए खांदा रोवेगा। ना, मेरे खातर तो रायता बना दी थोड़ा, या थोड़ी भुज्जी तैयार कर दियो। मैं थोड़ी सी बार में आ जाऊंगी, तेरी खातर रोटी पो ल्याऊंगी, राबड़ी भर ल्याऊंगी एक लोटा। हाँ, हाँ, मजा सा आ जा। वो हरया साग ना बनाइए बिल्कुल भी। मेरा तो 1% पसंद कोनी। और बथुआ भी तोड़ ल्याइए। बथुआ के परांठे बना दूंगी, तेरे खातर रायता बना दूंगी। हाँ, ठीक सै ना? काम बढ़िया रहेगा। अच्छा, वो मेरी ताई रुक्के मार रही तने सुबह रे, दी तने सुनी कोनी। अरे वो काज में जा सैं आज। अच्छा। मैं तो भूल गई थी सच्ची रे। हाँ। वो भतेरी की सासू मर रही सै ना, उड़ै जा सैं। तो मन्ने काल कह के गई थी, मैं तो दिमाग तै बात उतर गई, तो मैं भी जा आऊं सूं। वो तो माँ घणी दुखी थी वा लुगाई बेचारी, है ना? अरे बेटा, कुकर सड़ के मरी सै। भाई बात जवानी के तो भाई बोल्या घणे यार। हैं? माँ, बाप, देख, पीहर में भाज भाज बुलाऊंगी, जवान रही तने, हाँ। अक आड़ै काम करेगी। सासरे आले भी खूब सुथरी ढाल रखेंगे। अर बेटा, जिब बुढ़ापा आ जा सै ना, जिब खटोली पोली में गेर दे, सड़ी जा भाई। अरे ऊं तो मन्ने या बात समझ में कोनी आंदी माँ, जद बुढ़ापा में बालकां की जरूरत थी, जिद तो वे बाहर चले गए, अर इब उसका काज करदे हांडैं। बेटा रपिये बोल। आ जिए माँ तू खेत में। अरे गोस्सा तासला भर ल्याऊं। वा भर लेगी। ठीक सूं मैं। अरे तो आ जाऊंगी, कह तो दी। ठीक है, चल ठीक है, मैं काटूं, कदे कोई आ जा। ठीक है। हाँ। किससे बात कर रहे थे? वो रितु से बात कर रही थी। तो छोरा की आवाज थी या तो? ना तो, रितु थी। उसकी आवाज तन्ने बेरा कोनी इसी है, छोरा जिसी। पूनम, जो किमे बात सै ना, मन्ने तो साफ साफ बता दे। तू नू बता दे, किस छोरा तै बात करे है? तेरा दिमाग खराब हो रहा है, किस छोरा तै बात करूं मैं? पूनम, अगर या छोरा की बात ना होंदी ना, तो तू मेरे तै ना कति प्यार तै बात करे, पर तू तो मन्ने कति नू कुत्ता की तरियां पाड़ण भाजै है। इसी हरकत करो हो थम, गुस्सा दिवाओ मेरे तै, के करूं मैं? हरकत किसने के कह दी? तो थम सारे जने गैल लगे रहो मेरे, कदे यो काम कर ले, कदे यो काम कर ले, क्यों? मैं अपना काम खुद करण लाग रहा हूँ पूनम। है तन्ने नू भी फिकर कोनी है कि मेरा यो आदमी सै, इस रोटी भी घाल के देनी, इसके कपड़े का प्रेस भी करनी है। तेरी भाभी रही, वा कर देगी। है तो भाभी उसका आदमी का करेगी, मेरा थोड़ी ना करेगी यार। क्यों, मैं ना आई थी जब कौन करे था? वो एक अलग बात थी। अलग बात जब मेरा ब्याह ना हो रहा था, ये ब्याह हो रहा है तो सारी जिम्मेवारी तेरी है। तो छोड़ दे मन्ने, फिर कर लेगी वा। छोड़ दूं तन्ने, ये सात फेरे फेर नू लेके आई थी तू। क्यां के सात फेरे, धक्का तो आ रही हूँ। के कही तन्ने या बात? सही कहूँ हूँ, और तन्ने भी बेरा है इस चीज का। मैंने साफ साफ मना करी थी शादी की, पर वो तो मेरा जोर कोनी चाल्या तो फिर म्हारे तै मना करे ने, तन्ने मेरे तै एक बार भी कही के? है? के कहूँ तन्ने? तन्ने दिखता कोनी, 6 महीने हो लिए अपनी शादी ने, कदी तन्ने लाग्या कि मैं तेरे तै प्यार करूँ हूँ? पूनम, मैं तेरे तै आखिरी बार पूछूं हूँ, तू मेरे तै प्यार ना करती तो तू नू बता दे किस तै प्यार करे है? मैं किसी तै प्यार ना करूं, मैं अपनी लाइफ। तो फिर बात के है, बात क्यों ना बतांदी तू? बात सिर्फ इतनी है, मन्ने चाहिए आजादी, खुल के जीना चाहूं मैं। एड़े नू कैद में कोनी रह जाओ मेरे पे। आड़े कौन सी कैद सै? इसने कैद माने तू? तो कैद ही है, और के है? सारी इतने हुक्म चलावे है तेरी माँ मेरे पे, जणू मैं नौकरानी आ रही हूँ इस घर में। नौकरानी किसने समझ ली? अरे नौकरानी तो तू समझण लाग रही सबने। मैं तो किसे ने किमे कहंदी ना, ठाड़ तो सर पे चढ़ोगा तो चढ़ोएगा। अच्छा, हाँ, मैं सर पे चढ़ा हाँ, तू किमे करती ए कोनी मतलब है? तेरी माँ रानी ने यही लखण दे। ना है ना, जेल तो मार तने बेरा है, तेरे के बात है यार? हैं? के करन लाग रहा है? मेरी माँ है, उसने रांड बोल लगी कि तू? राहुल। तो सही कहूँ, अगर उसके संस्कार अच्छे होते ना, तो हाथ ना उठाता मेरे पे। चुप हो जा। ठीक है। एक बात बता। या बात नहीं तो कह दी है, आगे कह ना दिए। राहुल, तू ही डट जे। अर तू एक बात बता, लोग लुगाइयां के झगड़े में या माँ कड़े तै बीच में आ गई? तो तू बीच में कित तै आ गई बे? तो घर में यो नारद नाचण लाग रहा, देखी जावां के खड़े खड़े, हैं? किसे टाइम तो शांति रह लेण दे। शांति है, सब कुछ थम करवाण लाग रही हो। भाभी, तू साइड में हो, इसने इनको बता दे, के करवाण लाग रही, के नहीं। ठीक सै, इनने तो बतेरी कोशिश कर ली। मार दे मन्ने, तेरे साथ जीण तै बढ़िया है तो मर जाऊं मैं। हाँ, तो निकल जा उरे तै। राहुल, डट जा, तन्ने बेरा है, माँ सुन लेगी ना, तो ये उसका बीपी हाई हो जाएगा। कितना मारे तेरे। माँ ने तो किमे बेरा ए कोनी। तू चाहवे के है? सीधी और स्पष्ट बात बता दे। मैं नू चाहूँ हूँ, मन्ने परेशान मत करया करो। वो तो निकल जा, तने कोई तो निकल जाऊंगी, थारी शकल देखना भी कौन चाहवे है? शकल देखण ने, और के तू बिटोड़े देखेगी? कदे घर तै बाहर नू देख्या है के कड़े डंगर बंधे है, कड़े घर का काम हो? मन्ने क्यों देखना है? तुम रही करण वाली। दड़ी पक्का दूध बड़ा पीजे तू। भाभी, इस लुगाई तै किमे ना कहो तू, इसका कोई असर कोनी इन बातां का। हो जाएगा, ढूंढ उजड़े होगा, पर टाइम रहन दे तो अक्कल किसे का आई। इबे ठीक है, तै निकल जा रे। डट जा। तेरे तो छक लिया उनकी। नू चाहे मैं निकल जाऊं। हाँ, नू चाहूं मैं। ठीक सै तो जाऊं कम से कम मेरा परिवार तो सुख तै बस लेगा अड़े। परिवार? मेरे गया बाद परिवार क्यां का कुछ? चली जा, निकल आ रहे थे बस। के बात? निकल ले। मैं निकल जाऊं। आराम तै, क्यों रोला बढ़ाओ हो? हैं? मैं तेरे तै नू कहूं हूँ, ठीक है, मेरी माँ सै या। फिर सारी हाण चिपकी क्यां तै रह है माँ है तो? बता, दे जवाब है। बहुत हो लिया है। बताओ, क्यां तै चिपकी रहे है, हैं? बता दी, क्यां तै चिपकी रहे है? मर जाएगी, ऐसी रो जाएगी, छोड़ दे। हमने तो राहुल। भाभी, या मर जाएगी, जेल में चला जाऊंगा, सही हो जाएगा। इसकी तो जबान टूट ए रही है। तू क्यूं तेरा हाथ खराब करण लाग रहा है? निकल जा तै। निकलो ना। बता दी है। मैं नू कह रही हूँ। मैं नू कहूँ, तो तू मरे के मैं मरूंगा? तू मरेगा, मैं कोनी मरूं। और तेरी निकल जा तै। तो मेरा नाम भी पूनम कोनी, देख लिए। बता दी है तेरे तै। बेवड़ी लुगाई। अरे इब के हो जाएगा, हैं? प्यार तै समझाया करे। भाभी, मैं बहुत परेशान हो लिया हूँ। बस तेरे हाथ जोड़ूं हूँ, इसका बाहर हम जिक्र ए ना करे, या जा ना जाण दे इसने, और रोकिए भी ना, बस। नू कुकर चली जागी। जा भाभी। ये रह लेंगे चौड़े होके, मैं तो चाली। डट, डट, डट। झाल ना डाट ले। कित चाली इसा भुंडा मुंह करके? कित्ते जाओ माँ, थमने के उस बात से? क्यों? हमारी बहू से और किसने से? तो मरण जाऊं, चलेगी मेरी गैल? ना, मन्ने तो कोनी मरणा, मन्ने तो इब जीणा है। तो बस, तो क्यां तै रोके है मन्ने? तो तेरे बरगी तो मरे ही बेटी, घर तो बसाणा बस की बात से कोन्या। मेरे तो खूब बस की से, तेरे बेटा के बस की कोन्या, ठीक से? क्यों? मेरा बेटा तने के कह से? मेरे पे हाथ ठाया से, इस तै बत्ती के करेगा? यही संस्कार दे रखे है के तने अपने बेटे ते? वो बेटा भी बावळा ए था, हाथ ए ठा के रह गया। इस ढाल की तो नाड़ तोड़ दिए रे, तो भी ठीक था। हाँ, चाहवे नू है, अक मन्ने जान तै मार दे। पर एक बात सुन ले माँ, चैन तो थमने रहण भी ना देऊंगी फिर मैं। ए बेटी, कड़े रहण दिए सां, इसा दिन पां फेर होया था हमने तो, तू नचाण लाग रही से, और सुधरे भी कोन्या। कोन्या सुधरूं, और इब तो कती ना सुधरूं। क्यों, के आ रहा तेरे पां तले? गेल ना तो तेरे माँ नहीं है, वो बाबू से बुढ़ा आदमी, उसने बेचारा दुख हो जाएगा, उसकी छाती पे बैठ जाएगी। मेरे चाहे किम्मे हो और किम्मे ना हो, थमने उस बात की टेंशन लेने की जरूरत कोनी, ठीक से? मेरी जिंदगी ना, मैं अपना आप देख लूं, मैंने के करना है, के ना करना। ये टेंशन तो मन्ने ए से, मेरे बेटे का घर उजड़न लाग रहा है, और किसने होगी? उजाड़न थम लाग रही हो, थम ए भरो उसने, अक नू घर तै बाहर निकल के जावे है, नू जावे है, जे थम ना कहो तो उसने के बेरा लागे? हाँ, शाबाश बेटी, तू तो बाहर हांडी जा, अर छोरे ने बतावा नहीं, उसने बेरा पाटना नहीं तो काम खातर जाऊं सूं, हांडण का शौक कोना मन्ने। तने रोजे बाजार में के काम रह से वो? किम्मे काम हो, थारे तै बताऊंगी के मैं ये? हाँ, तो हमने कोनी बताओगी, वो ए तो रोला से। घर में बड़े आदमी से बूझ के जावे, गैल लेके जावे। हाँ, डीएसपी लाग रहे हो मेरे पे ना। हाँ, तै लाग रही से। अर तू एक काम करे, ठा के यो झोलिया अर चलण लाग रही फराटे ते, सोच समझ के घर ते बाहर कदम ठाया करे से। सोच समझ रखी है माँ मैंने तो। इब थम सोचो थारा क्या होगा, ठीक से? इसे केस लगाऊंगी ना, कोर्टां के चक्कर काटते हांडोगे। तू हमने तो फांसी तुड़वा दी, तेरे बरगी चांदड़ी इसी होया करे, ना तो घर बसावे अर ना अगले ने चैन ते बसण दिया करे। पर एक बात याद रखिए, आड़े तै सुत्ती नहीं ठाई, आड़े तै किमे काम के नहीं लगाई, तै किसे ने धमकाई नहीं। अर तू आज यो झोलिया ठा के जा से ना, भरी थाली का ठोकर मार के, तू याद रखिए, चैन नहीं पाओगी कदे भी। मैं चैन पाऊं या ना पाऊं, उसकी चिंता तू ना करे। अर जब तेरा बेटा की इसी तिसी ना कर दी ना मैंने, फिर देखिए। चल, तेरे बरगी भेड़ घणी आवे से, तू पैंडा छोड़ एक बे, जब मेरे छोरे ने 10वें दिन ना ब्याह ली तो। भूंडी शकल की, के माँ हाथ ना साथ कड़े म्हारे भी नरसी ने फुड़वा दिए। शकल देखी ना, रंग देख्या ना, रूप देख्या ना, जबान देखी ना, कूड़ा। बेटा ध्यान रखिए, इसमें कदे डांगर डूंगर ना बड़ जाए कोई। डांगर तो बड़ लिए बाबू, के बड़ेंगे? मेरी बात सुन। हाँ। राहुल की बहू है ना, घर छोड़ के चली गई। घर छोड़ के चली गई? के बात करण लाग रही है? किते बाजार बुजूर में गई होगी। मैंने देखी थी, ताई गेले थी। हाँ, तो जिदे कहूँ ताई गेले थी तो किते उरे गई हो कितोड़े। बाबू, ताई के गेले रोला माच रहा था घर का आगे। तो बावली, या के नई बात से? रोज डोलियां पे तो लोग देखे जाए, इनके तीसरे दिन जूत बाजे से। बाबू, आज तो भाभी झोला ठा रही थी, नू बोली मैं नहाऊं। झोला ठा रही थी? मैं उसके बाप से भी कह के आया था, वो कहो था, बोले, मैं आऊंगा एक दो दिन में। मेरे ख्याल के आज तड़के वो आए जा, ऐसा के जूत बाज गए इनका, झोला ठाण की नौबत आएगी। उनके घर में तो लड़ाई की आवाज भी आती, सुनी ना के? मन्ने तो को ध्यान देंदा, रोज बाजे जा, कितना है ध्यान दिया। मैं तो कॉलेज में आऊँ थी जब देखी थी। लो, मैं करूँगा बात, दिखा के बात हो रही, जा कहूँगा अभी तो पूछूंगा। ठीक से, बंद कर दिया। रखिए इसका। रविंदर, रविंदर। रवीना आज नहीं यार, तड़के मिलांगे। रवीना, उठे। कौन रवीना? मैं हूँ। काजल, बता दे ना, बाद में मिलूंगा। के बोलण लाग रहा है तू? होश भी है? पूनम। रवीना, काजल, कौन है ये? तू आड़े किस तरह? पहले मैंने जो पूछा वो बता, कौन है ये? अरे सपना आ रहा था, फिल्म देखी थी रात में रवीना टंडन की, काजल की। अर पूनम, तू आड़े किस तरह सवेरे सवेरे? तेरे धोरे कितने फोन मिला लिए मैंने, कल रात की फोन मिलाण लाग रही हूँ। अर तन्ने बेरा है कितनी मुश्किल तै उरे पहुंची हूँ मैं, सब तै पूछती पूछती आई हूँ। पूछ पाछ का ही है, तो इसी के इमरजेंसी होगी थी? चल आगे तो बैठ जा। इमरजेंसी? पागल, मैं तेरी खातर सब कुछ छोड़ आई। सब कुछ छोड़ आई? हाँ। खड़ी हो, खड़ी हो ले। के वो? सुणदी ना है के मैं? के है ये सब? क्यों? छोड़ के क्यां खातर आई, न्यू बता। छोड़ के क्यां खातर आई है? तू ही तो कहवे था। अच्छा, ब्याह के गीत के सारे सच्चे होया करें? मतलब? मतलब कि मन्ने तेरे तै कोई प्यार प्यूर ना था। दिमाग खराब सै तेरा, के बोलण लग रहा है? मेरे पै ठा होगी वो मेरे घरां की, हैं? जान तै मार दूंगा तेरे ताई, समझ गई ना? रविंदर, के है ये सब? तन्ने मेरे तै ब्याह के सपने दिखाए और तू ब्याह के सपने? इस साले सपने तो मैं 150 छोरियां दिखा चुका, समझ गई? मतलब ये सब खेल था? हाँ, मेरा प्यार बस इस जिस्म खातर था, ये मेरा पूरा हो लिया। इब मन्ने तेरे तै के मतलब सै? कुण तू, कुण मैं, तेरा रास्ता नाप, जा। तू नू ना कर सके मेरी गैल। रविंदर, मैं तेरा हाथ जोड़ूं, तन्ने बेरा है, तेरी खातर मैंने के कुछ ना करया, और उस घर ने मैं छोड़ के आ गई, अब मैं कित जाऊंगी? हाँ, वो स्वर्ग बरगा घर था, वो देवता बरगा माणस था, तू उससे की ना उसकी, मेरी कित तै होगी? के बोलण लग रहा है? तू मजाक कर रहा है ना? मजाक मुझे कुछ ना कर रहा, बस मन्ने तेरा जिस्म चाहिए था, तेरे रुपये चाहिए थे, बस इतना सब कुछ था मेरा। तू मेरे पीरे ल्याई के? किम्मे कोनी। किम्मे तो ल्याई होगी, आई सै तो। हाँ, तो कोना कुछ भी, कपड़े हैं इसमें बस मेरे। न्यू तो खाली हाथ ना हो तो, मैं तो कह रखी थी, टूम ठेकरी सब किम्मे लेके आओगी। कुछ भी कोना इसमें। के लेणा है फिर आड़े? ठा इस तै झोलियां तेरे, लिकड़ जा। रविंदर, नू ना कर। आइंदा तेरी शक्ल ना दिखा दिए मेरे ताई। रविंदर, मैं बहुत प्यार करूं मैं तेरे तै, नू ना करे मेरे गैल। तो कोई ना, तन्ने प्यार था, तन्ने मैं चाहिए था, मैं तन्ने लगभग 100-150 पर मिल लिया, बस। यो ही प्यार है के? मेरा यो प्यार है। तू के चाहवै है? जिंदगी भर बस एक का होके रह जाऊं मैं? खेल बना रहा है तेरा हर चीज का, मजाक बना के धर दी तन्ने मेरी जिंदगी। हाँ, मजाक बना दिया। बता के करेगी? जा थाने रिपोर्ट दे, के करेगी? जा किसे तै किम्मे कह दिए, कोई सुनवाई ना करे, क्योंकि इज्जत आदमी की नहीं, लुगाई की होया करे। और तन्ने तेरी इज्जत तो सरेआम नीलाम कर दी मेरे गेली। जा इब, के धक्के मारने पड़ेंगे? या के सोचे थी, रविंद्र इसका हो जाएगा? एक बार दो तीन छोरी और बाट देखां, उन तै मिलना है। नींद खराब कर दी। बेटी, देखे ना, के नाक में दम करया उसने, अर काल मुंह आली आखिरी में झोला ठाके चली ए गई, बस्या बसाया उजाड़ दिया। आए माँ, नू और डर लागे है, इब उसका नू ना बेरा, घरां चाल के गई है, अक कड़े और गई है, ना दादी फोन ठांदी वा। बेटी, जाण नै तो और कड़ै धरती सै, के कुआं में पड़ेगी, चाल गई होगी आपका बाप के धोरै। उसका बाप भी इसा ए बेलखणा सै, ना चोटा पकड़ के उल्टी ल्या के छोड़ै, अर म्हारे तै बतलावै, अक के कमी सै। जिद माँ बाप सीख देवे ना, जिदे ये काम होया करे हैं। अर जब घर बसाण आला टाबर होगा ना, तो वो दुख में अर सुख में, जब दो टाइम रोटी खाणी होगी ना, तो वो घर कानी देख के फिर एक टाइम खा के भी अपना घर बसा ले। बेटी, हमने तो देख ले, हाथां पर राखी सै, अर फिर भी ना टिकी। सही कही सै स्याणे माणसां ने, चाहे लुगाई ने बोला सिर पर बैठा ले, ना डटण आली तो डटे ही कोन्या। कोनी डटे माँ, पर वाए बात सै, ना तो यो ब्याहेड़ा रह्या, ना यो कुआरा रह्या, कोई से बल कोन छोड्या। आपकी खराब माटी तो कर ए ली उसने, गेली छोरे की कर दी, अर म्हारी कर दी, बुढ़ापा में रुला दिया। उसकी के खराब माटी हो थी, उसने तो वाए बात सै आपके लखण आपके पायां पर कुहाड़ी मारी है। खराब माटी तो इसकी होगी, हैं? 3 दिन हो गए, क्यूकर बावळिया की ढाल होया हांडण लाग रहा है। मन्ने तो उसका बाप की सोच आवै सै, हैं? वा घर नै बड़ गई थी, तो कम से कम फोन फान करके किमे तो बतावै रे। आए माँ, के बेरा वा घरां गई ए ना हो, जै इसी बात होवै रे, तो उसका बाप फोन फान करके कहवै तो ए, अक या क्यों काढ़ी सै, मारी है, भाई राहुल ने इस पै हाथ ठाया है, किमे तो बात करे ए। हाय ममता, मन्ने तो इसा लागे सै, वा सारी हाण फोन पर लागी रहा करती। अर मैं उसने पूछूं भी थी परसों परले दिन, फोन करे थी जी, बोले मेरी फ्रेंड सै। ए माँ, किसे बाहर लिकड़ ना गई। रोला तो वो फोन का ही था। और फोन पीछे तो राहुल ने मारी थी उसके, नहीं वो क्यां ना ठावे ये। वो तो नू बोल्या किसे माणस तै बात करे, अर वा नू बोली मेरी फ्रेंड तै बात करूं हूँ। मन्ने भी नू कह थी मेरी बायली सै, मन्ने तो नू कोन बेरा बेबे बायली सै बायला, फ्रेंड फ्रेंड करे थी, के हो सै फ्रेंड? ए माँ, के आगो है फ्रेंड? वाह बात सै, अपने तो दो बेबे बैठगी तो सहेली कह दे हैं, हाँ, बायली कह दे साथण हैं, कह दे। हैं, और ये फ्रेंड कह दे हैं, वो नू कोन बेरा पटदा वो फ्रेंड छोरा सै, छोरी सै। बेबे। आजकल तो छोरियां ने फ्रेंड कह दे हैं। इब तू देख, गाम राम हंसण लग गया, रिश्तेदारियां में बेरा पाट गया, हैं, ठाके टंडी रवा तो चली गई, के जवाब देवां लोगां ने, के ना, समझ में कोनी आंदी की। इसी सुथरी ढाल ब्याह था धूमधाम तै, चलो भाई बराबर का हो गया, के नू बेरा था अक नू बदी चकेगी। मैं तो नू सोचूं थी सारी चिंता खत्म होगी, बस राम के नाम लूंगी, के बेरा था अक दुगनी चिंता गल में घल जाएंगी। एक बार थाम ए उसके बाबू धोरे फोन करके देख लियो। आओ थारा। हाँ भाई। बैठ। के करे था? कुछ ना। तो? भाभी रोटी घालै थी। अच्छा, एक बात बोलूं भाई? एक क्यों भाई, दो बोल। देख, बुरा तो मानिए ना, फेर नू कहना चाहूँ, तेरी भाभी कद लग रोटी घाल ली तेरे? भाई, जो आ रही थी, उसने रोटी घाल दी थी। मैं तो भाभी तै नाटूं था, पर ये भाभी आगे आगे काम करे है, फिर या भी नू कह देगी अक इसका तो घमंड हो रहा है, नाट जाऊंगा तो। भाई, मैं वा बात कोन कहंदा, जै एक लुगाई ने धोखा दे दिया, तो हर लुगाई धोखा देगी। इस बात की तेरे पे कोई गारंटी है? या तने कोई बता के गया हो? भाई, तेरी बात भी ठीक सै, पर के कहना चाहवै है? मैं नू कहना चाहूँ भाई, इबे तेरी पूरी जिंदगी पड़ी है, अर नू कह्या करें, पहाड़ जिसी जिंदगी एकला कोन कट्या करे, उस खातर हमसफर होना जरूरी हो है। भाई, ये बात तो है ना, लुगाइयां तै करी जाया करे, ठीक है? किसे का आदमी मर गया हो, हैं? आपां तो मर्द आदमी सां, कित्ते भी कमा खा लेंगे। एक बात बताऊं भाई, यो संसार चल रहा है ना, तो लुगाई का भरोसा ही चल रहा है। मान लो, कुछ लुगाई इसी हो जा है जो अपना मर्द ने कुछ नहीं समझती। इब तेरी भाभी के बारे में सोच ले, कै साल तै है वा उरे। भाई, तन्ने इस बात का बेरा है, दूध का जला होड़ ने लासी का भी फूक मार के पीवे, तो मन्ने यो काम कोनी करना। ठीक सै, मेरा अच्छा पैंडा छूट रहा है और अपना घर में ना चूं की भी लड़ाई कोनी। भाई, मैं तेरे ती धक्का कोन करता, लेकिन मैं या बात समझाना चाहूँ हूँ, एक बारी तेरी भाभी कानी देख तू, वा कितनी अच्छी लुगाई सै। भाई, अगर जो थामने इतना ही बोझ हो रहा हूँ मैं, तो मैं भ्याणी रहण लाग जाऊंगा। दिखा और था, एक लागेगा, भ्याणी रहण लाग जाऊंगा। प्यार तै समझा, समझ में कोनी आंदी। मेरी बात सुन ले, मन्ने देख राखी छोरी। भाई, ठीक। कोई फायदा कोनी। क्यां तै कोनी भाई फायदा? ठीक है। जै अपने सिर पे बापू का हाथ होंदा ना, तो तू नाटा कोनी रे। तेरा सिर पे भाई का हाथ सै। जै नू नाट जूंगा तो के कर लेगा भाई? ए थामे एक बात बताऊं ना, उसका बाबू का फोन आया ना, हैं, नू कुकर दूसरा ब्याह कर लियूं रे मैं। उसने ना कर लिया हो। तने बेरा है वा के करे है? उसका बाबू ने भी ओड़े ले जाके बिठा ली वा, हैं? उसका बाबू ने एक बार भी फोन करके नू नहीं पूछी अक मेरी बेटी उरे आ ली, थम ठीक सो, तो के लड़ाई सै थारी, के नहीं? तने बेरा है वा किसी थी? ओड़े जा पाछे के के कान भरे होंगे उसके बाबू के उसने, इस बात का बेरा तने? के के तेरे खातर झूठे आलम लगाए होंगे? भाई, मन्ने कोनी बेरा इस बात का, ठीक सै, बाकी मन्ने ब्याह कोनी करवाना, या ही बात थी। अगर किमे और बात सै तो आप बता दे। बात तो या ही है भाई। ठीक सै, तो मन्ने ब्याह ना करना। राहुल, समझ जाया कर एक आधी बात बड्या की भी। पूनम है, ए पूनम, चौधरण राम राम। हाँ, राम राम चौधरी साहब। और ठीक सो? ना, बस आसंग सी कोन्या। के बात होगी? बेरा ए सै। कई रुक्के मार दी, छोरी कोन्या आई बाहर। प्लाट प्लूट में जा रही सै। चौधरी साहब, पूनम तो आड़ै सै ना कोनी। सै कोन्या? हाँ, उरै कोन्या, मैं बताऊंगा। तेरी छोरी भाजगी घर छोड़ के। के कहो चौधरी साहब? जो तन्नै सुणी है वाए कहूँ सूं। तेरे तै कहूँ था ना उस दिन, अरे आजा संगवा ले बात नै, संगवा ले बात नै। ना, आऊं सूं, आज नहीं, तड़कै आऊंगा, परसों आऊंगा। देख लिया आज के नतीजा लिकड़्या सै। चौधरी, आण का मेरा टेम कोन्या लाग्या। के कहे, टाइम कोन्या लाग्या? इब लाग्या होगा, आच्छी ढाळ हो जी, घर उजाड़ दिया, नाक तेरी भी कटवाएगी अर म्हारी भी कटवाएगी वा। इब हांडे जा भाज्या ठाए डोगन है। चौधरी, किसी बात कर रहा है? वा मेरी बेटी है और मन्नै इसे संस्कार कोन्या दिए। छोरी सदा रहे सै, धम की मार तो नहीं गेरी मेरी छोरी। हम क्यां नै मारां थे, जब मारां, तेरे तो क्यां नै जा था मैं, अक आके संभाल ले एक बार। फिर मेरे घर नै तो कोन्या पूछी मेरी छोरी। तो हमनै बेरा सै कित कू खा सै वा। अरे चौधरी साहब, तेरी बेटी तो मार दे लोगां नै, वा मरण आली ना सै। एक बात बताओ, जो छोरी आपके खसम की गेटी पकड़ ले, वा लुगाइयां में लुगाई हो है के? अरे चौधरी, ये तो आदमी सीणे सैं जो उसकै आज ताईं पांच आंगली भी ना भिड़ाई सै। जब मेरे बरगा कहो तो उन्नै काट के दाब दूं। नरसी, तू किसनै समझावै सै? इसनै पहले इसे संस्कार कूट कूट के भर राखे थे। अक सासू कै स्यामी बोलिए, अपणा आदमी का गला पकड़ के मारिए, तो यो के समझेगा? इसनै जब अहमियत समझी कोनी रिश्ता की, ना मेरा घर आवा रे। चौधरण, मैं कड़ै सिर पर चढ़ूं सूं, मैं तो पूछी ही सै, पूनम कड़ै है, और इसी बात होगी थी, काट के दाब द्यो रे। के काट के? मैं किमी कोन्या कहूँ रे। हाँ। चौधरी, जित तू भी बांध दे, इसके सिर पर चढ़ रहा था और जब मार दिया उसनै, तो हमनै तू जीण भी ना दिया। मारण लाग रहा था किलकी। मैं तो नू ही पूछी सै, पूनम कड़ै सै। तो हमनै न्यू बेरा होता तो फिर हम बता ए देंदे, हमनै के शौक सै? के बेरा कित मरै सै, कित जा री सै? तो पूनम, के सुणूं सूं मैं? ना पूछ ले, कित जा ए छोरी, ए कड़ै मर रही थी, ये मेरे कालज पोतणी थी ये। आए, हाँ? आए, ए कड़ै मर रही थी, हाँ? लगा दिया दाग इस पगड़ी पे, तेरे बाप की पे। ए तू होंदिया मर जा रे, काला मुंह तो कोन्या और मेरा, मेरी नीची नाड़ कोन्या और। ये बुरा के लेण आई सै, हैं? पूरा मरवाओगी किसे नै? यो घर पा गया तन्नै। ए बेटी, मन्नै इसी शिक्षा तो कोन्या दी है। पूरा तो लिकड़ के जा रही थी ना, कति सुख तै रहवां थे। ए तन्नै म्हारी थाई कै ठोकर मार दी, म्हारा परिवार कै लात मार दी। भतेरे हाथ जोड़े थे बेटी तेरे आगै, ना जा, ए ना जा। तै गई कड़ै थी, तेरे बाप कै भी ना थी तो। पगड़ी का ना लगाओ गंदे हाथ है। मेरी और तक बर की मेरी बेटी कोन्या तू। चली जा, तन्नै जड़ जाणा है। बेटी, ए तन्नै भी बेरा के, ए तन्नै तेरी छोटी सी नै छोड़ के तेरी माँ मर गई थी। ए मेरे पालन पोषण में किमी कमी पाई के? ना बाबू। ए बेटी कोन्या, मन्नै बेटा समझ के पाली थी। ए तन्नै भी ये दिन दिखाया मेरे तै। ए भगवान, मन्नै ठा ले। कोन्या जीणा मन्नै दुनिया में। मर जा किते। चौधरी साहब, उनका भी स्याणे आदमी बुरा जा, बुरा समझा। या तो बुरी सै मेरी बेटी, मन्नै माफ कर दिया। चौधरी, इसमें तेरी गलती के है? बाबू। औलाद के बेरा किसकी खराब लिकड़्या है। बाबू। तन्नै बाबू दिखै सै। गलती होगी मेरे। तेरा बाबू तेरे खातर मर गया। बाबू। मर गया। माफ कर दे बाबू मन्नै। ए, जिनके पैरां में रहणा था, जिनके पैरां में सरग था, उनके तन्नै लात मार दी है। बाबू, बहुत बड़ी गलती हुई है मेरे तै। मन्नै ना बेरा मन्नै के कर दिया। मेरी बुद्धि घूम गई थी बाबू, कुछ समझ में कोनी आया मैं के कर रही हूँ के ना। लेकिन बाबू, ये मेरे सब कुछ समझ में आ गया। मन्नै अपना परिवार वापस तो चाहिए बाबू। या चुग जा खेत, गलती करी है ना, इस सजा भुगत है। बाबू। तेरा परिवार तन्नै खो दिया तन्नै। कुणसा परिवार? माफ कर दे मन्नै। कर राखी, दूर हो जा मेरी आंख्यां आगै तै। राहुल। माँ तो तन्नै माँ रांड कही थी, हैं? आज तन्नै माँ दिखण लगी। ये ठा के झोला, दफा हो जा तै। दीदी, तू तो समझ। क्यां की दीदी? तन्नै कदे समझी? मेरी भाभी कै ना हाथ लगाने की जरूरत ना है। ए, तन्नै देवर भाभी का रिश्ता भी कलंकित कर दिया। 1 मिनट में कह दी तन्नै, अक चिपे चिपे हांडै तेरी भाभी कै, शर्म आई तन्नै? जिसनै दीदी बोलै है, उसनै माँ बोलै है, के बात है? रांड कोनी लिकड़ी तेरे मुंह तै? ना। हैं? राहुल, माफ कर दे मन्ने, बहुत बड़ी गलती हुई है मेरे ते। बस। और मैं अपनी गलती सुधारण आई हूँ। हाथ ना लगावे, के बेरा कड़े गंदे हाथ करके आई से, हैं? और फिर भी मन्ने सारी बातां का बेरा होंदे भी मखा कोई ना, इस घर में रह लेगी, रह लेगी। नहीं, तन्ने तो कती आधी तार राखी थी। चाचा, ये थामे बताओ, इस लुगाई ने उरा कुकर राखूं मैं, हैं? उरे राखण की जरूरत कोन्या भाई, तड़के फेर करेगी, चली जाएगी, आपका बाप करने आ रहा है तो। तेरे घर या रह लेती ना, तो मैं इसने राख लेंदा इस घर में। ये तो के रहा है, कड़े काला मुंह करवा के आई से। एक काम कर, माफ कर दो जी। इस घर में किमे अनर्थ होए, उस तै पहले लिकड़ ले। चाहे तू मन्ने जान तै मार दे, पर मैं यो घर छोड़ के किते कोनी जाऊं। क्यों? उस दिन तो तू इसने मारने पे तुल रही थी, इसकी घेटी पकड़े थी। जीजी बस, और कितने सुनाऊं? राहुल ना, राहुल ना। बता दी तेरे ते। मन्ने इस घर से ना निकाल राहुल। बैग ठा। ना, माँ, माँ समझा ना इसने। बैग ठा। सुनती कोनी। बाबू, बाबू समझा ना इसने, बाबू। इब तने यो बाबू दिखे से? अरे उस दिन कोन्या दिख्या, आज यो सारे की जूतियां कान्या लखाण लाग रहा। ठा इसने। लिकड़ अड़े ते। लिकड़ अड़े ते। चली जा। गई थी ना, उठे चली जा। अरे कोई माँ कोनी। ना तेरा बाप का घर तेरी जगह, और ना म्हारा घर। चौधरी, माड़ा मन मत करे, हमने भी बेरा है तेरे पे के बीत रही है। जिसका बालक नू काला मुंह करांदा हांडे, उसकी के जिंदगी रह जाए। चिंता मत ना करे, हम तेरे साथ सां। काका, रो ना, बैठो, मैं पाणी ल्याऊं सारयां खातर। जब चले पानी पी। बैठ जाओ। के पानी पीना रह गया चौधरी? ये तो जहर पीण ने जी करे। इसमें इसी नहीं सोचा करे। औलाद बेरा ना किसका किसी हो जा, ये बैर करम हो से। बैठ, बैठ जा। भाभी, ले पानी पुनी, चाय पानी बनवा दे।